जय धर्मेस चितरंजन दादा, निंगन सीन एदअदन हिमाचल प्रदेश, इन्ना 6 अप्रैल सुबह समय 6 बजे ही समय ता, और इदन हिके पाकिस्तान साइड ता सीन, और ईद हिके धीरे धीरे कादत नजराना डालती, जैसे कि ईद हिके लाहौल स्पीति मनाली साइड, और इदन पूर्व क्षेत्र बिजली महादेव, जैसे छोटा सा टावर एथरा ली चोटी नू, असन भी बिजली महादेव सी मंदिर रई, और इदन हिके पूर्व दिशा ता, जैसे एंग्है क्वार्टर सीधा एथरा ली आदिम हिके। और इसन रोड भी एरा पूरा सन्नाटा पड़ारकी रई, कोई गाड़ी घोड़ा एकदम बिल्कुल मला, एकदम बिल्कुल सन्नाटा रोड, बिल्कुल खाली। ई कुल्लू क्षेत्र ता नजराना हिके सीन। और ईद एंग्है क्वार्टर प्रवेश द्वार इदन। और इतरा ती कादन एन रोड रोड जस्ट एंग्है क्वार्टर बगल नू सामने मंदिर, इय्यम कभी दर्शन नन्दन एन एमा खजरा की। तो अक्कुन एन एदआ गे बरचकादन एंग्है समाज ता कुँड़ुख़ भाई बहिनरिन हिमाचल प्रदेश ता सीन, जैसे ईद हिके सतलुज और ब्यास नदी दू मिलरआ की इसन बहआ ली, इदन बरआ ली सीधे लाहौल स्पीति ती, जहाँ 6 महीना बर्फ ती आलर ढकरका रअनर और आड़ ही एक मंजिल एड़पा हमेशा 6 महीना के लिए मतलब ढकरकी रई। आ बर्फ पिघलरआ की अम्मद बरआ ली अक्कुन ही समय नू इदन सीधे चइल काला ली पंजाब बहते हुए और मणिकरण नदी हुदा पूर्व क्षेत्र नू जैसे सूर्य एथरा ली हु कोच्छे ती बरई और सीधे अदन मिलरई हुसन किय्या। और इदन बरआ ली सीधे मइय्याँ ती लाहौल स्पीति ती बरआ ली। ईद अम्म, जैसे अम्म मल्ली इदन, बरसा वाला अम्म मल्ली, इदन बर्फ अम्म हिके, बहुत ठंडा रई। इय्या सिर्फ 1 मिनट कोरए और एकदम ख़ेड्ड हेक सुन्न मनी काली। अब खूब दरिया ही आनंद होआ, बीड़ी अब अरगिया केरा एकदम साफ सुथरा, एकदम नजराना बरआ ली हरा भरा एकदम। ये हिके एकदम सीन इदन पूर्वे क्षेत्र ता, और अक्कुन अक्कुन बीड़ी अरगिया एम्है तरा। और कितना सुंदर बहआ ली अम्मे एकदम एथरा गे एकदम गंगा पवित्र एथरा ली एकदम अम्म साफ सुथरा एकदम। एरा इतना अच्छा एथरा ली कि अक्कुन दिम डुबकी लगाबओम के एमओम चिओम। नम्है तरा दरिया इन्दा कोड़हे बहआ मा लग्गी और अक्कुन इतरा हिमाचल क्षेत्र ता एरा दरिया कितना खलबली के साथ नू सुनहरा आवाज के साथ नू, मीठा आवाज के साथ नू बहआ ली गड़गड़ाहट के साथ। और इसन दिम अंग्रेजर बरनर ई खाड़ नू नौका चलाबअनर आर और अपना शो होअनर, इस्ता सीन होअनर, अपना मजा आनंद उठाबअनर। कितना इस्ते किम बहते बहते काली और नौका ती कानर एकदम ई पायलट गर चलाबअते ले होअनर आरिन एकदम अम्म ही आनंद ले होअनर आर। अक्कुन मा बरओर आर सीधे मार्च अप्रैल नू बरओर, अप्रैल मई नू बरओर। बिड़ना ही समय नू, अक्कुन इतरा बिड़ना मल्ला, अबरिक बहुत ठंडा रई। तो अक्कुन एन केरकचकन दरिया निमन सीन एदआ गे, ईद हिके एंग्है मेन रोड और एंग्है इदन अगल बगल तक खूबसूरत नजराना। अक्कुन तो एन जैसे सेब ही पेड़ चाही, संतरा ही पेड़ चाही, नाशपाती ही पेड़ गुट्ठिन अक्कुन एदआ पोलकादन, मन्ने गुट्ठिन। ईद हिके रोड, और एन रोड मनते हुए अक्कुन एंग्है इदन मंदिर अंड़सादन, इसन दिम एन पूजन नना गे बरदन हर मंगलवार, और क्वार्टर अंड़सादन। अब एन हूँ अंत ननादन।